जोहार साथी, आज जे है हमनी आठवा के जे देख रहा लोक कथा केतकी फूल, एकर लिखोया सावित्री देवी। तो इस प्रकार के कहानी के शुरू करल जाए। ई केतकी फूल नामक लोक कथा जे सावित्री देवी के जोगाड़ लागे, जे खोरठा लोक कथा संग्रह में छपल गेलै। एगो राजा रहे जकर नाम नीलकमल रहे। ओकर एगो छागर गोरखिया रहे जकर नाम रहे टेपा। मगर बेसी छागर गोरखिया ही कहो हलथिन। ऊ छगरी चरावे जा रहल। एक दिन नदी में एगो फूल बहायल आवत देखल। मतलब यहाँ कहे जे एगो राजा रहल, ओकर नाम रहल नीलकमल। ओकर राज में एगो रहल छागर गोरखिया, सबिन ओकरा छगरे गोरखिया कहल, लेकिन ओकर नाम रहल टेपा। ऊ जे है बेसी एक दिन जे है नदी दरे एगो बहायल देखले एगो फूल, ठीक है, बहायल आबते देखले एगो फूल। ओकरा देख के सोचला कि बड़ा सुंदर देखा है, से नी एकरा छाइक लेब, छाइक are सुंघल तो जानल ऊ बड़ी धाम धाम बसाए। मतलब जे ओकरा जे टेपा में छाइक ले है केतकी फूल के और सुंघ है तो देखा बड़ी बढ़िया सुंदर है, महक आवो है। देखा कि ऊ रीत गेल, ऊ जितना सुंदर रहे उतना ओकर महको रहे। साँझ पहर तैक तिनको मलिन ना भेल। ऊ ले ले आइल आर गोम ढेरिया में फेंक रखल। अब जे ऊ सुंघल सुंघल ले देखले जितना सुंदर फूल उतना ओकर सुगंधो बढ़िया है। ऊ ले ले फूल के ओकर बाद से गमगड़िया में दले फेंक, मतलब जहाँ गोबर के डींग करे वहाँ दले फेंक। दोसर दिन फिर ले ले जाए। ऊ 3 दिन बाद एक दिन बिहाने गोबर बाढ़ी देके दे के गंधरीन गोबर फेंके गेल तो हुआ ऊ फूल के देख के ले ले आई और राजा छुआ के खेले ले दे देल। मतलब यहाँ जे कहे कि ऊ रोज जे टेपा रहल, जे गोरखिया रहल, वो जे है ऊ रोज जैसे छेगरी टेकल जा हले तो जाइत घड़ी सांझे फेंक राख दे हले, फिर बिहान जखन जा हले तनी बेरा से तन फिर उठा के जा हले, दिन सगर फूल से खेला हले। अब ऊ जे है जे गोबर फेंकवैया हले, ऊ जे गोबर फेंकल गेले फुलवा देखले तो सुंदर हले तो ओकरा उठा के अपन राजा के घर ले गेले और राजा के बेटा के दे दिले। अब राजा के छुआ के मतलब बेटा के दे दिले। ओकरा बास देख के राजा पूछल कि ई फूल तोरा कहाँ पावल। ऊ कहत कि ई फूल हम गमगेड़िया में पावल, हुआ कोपने आयल के फेंकल है, कोई नी कबूलल। तखन हाँक पड़ाई देल कि ई फूल कौन लानन है, कबूल करा। मगर कबूल कोई नहीं करला। तबे एक जन कहल सब तो पूरा मीरा मुदा आप एगो तोहरे छेगर गोरखिया टा बाँचल हो। अब जे है एकरा जब फूल के आनल गेलै ओकर बाद से सबके पूछल गेलै कि फूल के आनलै, कहाँ से अयलै, तो पूरा जांच पड़ताल करल गेलै तो ना पता चललै कि के आनलै। तो लास्ट में एक जने कहलै कि एगो गोरखिए पूछल बाकी रह गेलै, बाकी सबिन तो बोल देलै कि हम ना जाने कहाँ से आयल है फूल। तो लास्ट में जे है गोरखिया बाँचल रहल। अब एगो तो गोरखे छागरिए एकटा बाँचल हो, ओकरे पूछल जाए कसुक ओहे आनल हत। तब ओकरा गोरखिया से हकावल आर पूछल तो ऊ कबूल करल है कि फूल के हम ही लानले ही आर साँझी ओकरा हम ही मीराक गोम गढ़े फेंक रखल रही। राजा पूछल ई तोरा कहाँ पावले। अब जे है गोरखिया के जखन बुलावल गेलै सभा में तब पूछल गेलै तो गोरखिया कहल हाँ ई फुलवा तो हम ही आनल है आर जे है ई हमें गोमतिया में रोज राख दिलिए, साँझे फेंक दिलिए। तो राजा पूछले कि ई फूल तो कहाँ पेले। तो ऊ कहल काई नदी धारी छगरी चरवा हली तो नदी में बोहाल अले, एकरा देख हम छाँक लेली। अब कहे जे नदी में बोहा हले काल्हि के हम जहन छगरी टकली तहन तो हम छाँक लेलिए। तो राजा कहल ठीक है जाओ ओकरा जोड़ी लान तो तोरा बाँचे नी देबो। गोरखिया कहल ठीक है मीरा जाही, अब हम ई फूल कर जोड़ा खोजे ले लानब। राजा कहल भंडार घर से 1-2 पैला चीरा ले ले डहर खर्चे। अब जे है राजा में ओकरा कहल गोरखिया के तो ई फूल के जोड़ी खोज के आन और न तो तोरा हम बाँचल नहीं देबो। तो अब कहे गोरखिया में ठीक है आनल जा रही। तो रास्ता में खर्चा खातिर 2 पैला ओकरा चीरा दे दे। छागर गोरखिया चीरा बांध के नदी के धारे चलल। अब जे जखन जा हल ओकर से पहले राजा में कहले कि जैसे तो आनल जाए फुलवा के यदि तो ले आनली तो तोर जे है अपन बेटी के शादी तोर से करेबो और आधा राज्य दे देबो, और यदि ना आनले तो तोरा फिर बाँचल नहीं देबो। अब छागर गोरखिया जे है निकल गए अपन चीरा लेके रास्ता खर्चा लेके। चलैत चलैत उ दोसर राजाक जाय पहुँचि गेल। ओकर सीमान में एगो राक्षसीन बूढ़ी रहल। उ जैसही एकर ठीन टूटल ई उ कहल हम लागी मौसी ना चिन्हला, देख तोहर खातिर माए संदेश देलहू। उ खैले मुँह चीरा राखल तैसही टांगा से ऐसे मारल कि उ दू टोकरा में टोनाय गेल। बस उ आगू चलल। अब जे कहे जैसे पार भेलै तो उ एगो राजा के दोसर राजा के क्षेत्र में चलि गेलै। अब हुआँ चलि गेलै तो एगो बूढ़ी राक्षसनी रहलै तो ओकरा खाय लए दौड़लै टेपा के। तो टेपा कहलै मौसी तो हमरा ना चिन्हले आँय, माये तोरा खातिर संदेश आनि देलौ खाय खातिर, ले डोका फाड़। और जैसे डोका फाड़ले तैसे टांगी उठाय के दू टोना ओकरा करि देलै। आगू गेल तो राजाक सिपाही कहे लागल कि तोरा कंधे ले अयले। उ कहल एहे डहर अयली ही का तोरा डहर को नहीं भेटल? पूछल। अब जे राजा रहे, राजा के जे सिपाही सब रहे, पूछे कि तो टेपा कोने से अयली? तो कह हम इंडिया से तो डरे डरे एलियै। तो को रास्ते तोरा कोई नहीं भेजल? तो पूछले सिपाही तो कैसे नी एगो राक्षिन बूढ़ी भेटल रही से ओकरा काटि के मोराइ रखली, सच है सच नहीं विश्वास हो ने तो चला देखे लियो। अब कहे अब टेपा में कहे कि हाँ हमरा तो रास्ता में एगो बूढ़ी जे राक्षसनी भेटल ओकरा तो हम मार के मोरा दिली, दू टोना कर दिली। तो सिपाही सबको ना हमरा विश्वास ना, चल देखा। ओखनी के संगे ले गेल आर देखाई देल। तखन ओकरा राजा ठीन ले गेल। राजा कहल ई हमर राजा कर आदमी खातिर बड़ी जबर काम करले है, से ले एकरा संग हम अपन छोटकी बेटी के बियाह देव। अताल लगन पताल मड़वा कर के बियाह कर देल। बियाह भेल बादे उ छगर गोरखिया कहल ठीक है अब हम जे कामे जा रहली से खोजल जाही। राजा पूछल का काम है? तखन उ कहल कि हम केतकी फूल खोजल ले बहराली से उ कहाँ मिलत बतावे खोन तो कहाँ, ई तो हमनी नाय कह पारब जे से जा एहे डरे, मुदा घुरे पहर हम फिर से ढुक लेब। अब जे टेपा जाइत घड़ी अब जब उ राक्षसनी के मारले तो ओकर जे है राजा हले, राजा खुश भए गेलै कि तो बड़ी जबर काम करल है। तो खुश भए के जे ओकरा अब अपन जे छोटकी बेटी है ओकर से ओकर जल्दी मल्दी शादी करा देले। ओकर बाद ई जे है टेपा में कहल अब हम अपन जायो जे कामे आलियो से कामे। तो राजा पूछले तो की कामे आयल है? ने हमें केतकी फूल खोजल जाय है तो खोज के एबो ओकर बाद फेर एबो तखन ढुकि लेबै। इतना कहि के वो आगू बढ़ि गेल अपन रास्ता में। छगर गोरखिया आगू चलल चलत चलत उ डहरे घूर एगो दोसर राज चलि गेल। हुआँ देखल है जे एक कांदि रहल हत, एक जे सब कांदि रहल है। उ राजक राजा बेटा मरि गेल। ढिंढोरा पिटायल रहे जे ई राजाक बेटा के बचाय देत, ओकरा अपन संग हिसारा राज देब आर अपन बेटी के बियाह करा देब, और नहीं तो नहीं पारले उ बैत के जान से मार देब। उ टेपा सोचलक कि हियाँ मोरे चाहे अपन राजा हाथे, मगर प्रयास करलो में की नुकसान। अब जे आगू चलल जाए तो अब दोसर राजा के चल जाए है क्षेत्र में उ टेपा। तो हुआँ करा जखन जाए तो देखे सभी कांदे है। तो जो पता करे टेपा तो पता चले कि वहाँ राजा के जे बेटा मर जाए। तो राजा में कहले जे एकरा जिंदा कर देते ओकरा अपन बेटी से बियाह करा देबै और ओकरा अपन राज को हिस्सा देबै, ठीक है। तो इस प्रकार से कहे तन अब टेपा में सोचे तो हमर तो हिंदियों से जान जाए हिंदियों से जान जात, तो काहे नहीं एक बार रिक्स लियल जाए, देखल जाए की हवे। तो वो राजा के अपन योजना बतवल से मुताबिक राजकुमार के श्मशान घाटे तोप दिल जाए और टेपा एगो कांसा डूबा और एगो ठुठना लेके नुकाय रहल। अब जे टेपा में ओकरा कहे राजा के तो अपन बेटा के जे है श्मशान घाट दी के तोप दी, ओकर बाद से ई टेपा जे है एगो झूर में नुका जाए है कांसा के जे थारी और एगो ठुठना लेके। आधा रहते डाकिन किचिन आवहत और राजकुमार के गढ़ा से बहरा के साथ सुथरा करके एगो जड़ी सुंघाई दे, बचाए जियत करके नाचे लगा है और फिर एगो जड़ी सुंघाई के मोराए दे, गढ़े फिर तोप दे। टेपा दियो जड़ी चोराए लेल और कांसा डूबा बजावे लागल। सब डाकन किचलिन भाग जाथिन और टेपा जड़ी सुंघाई के राजकुमार के बचा ले। यहाँ जे कहे कि जखन तोप दे तहन रात जखन हो आधा रात तहन किचलिन और जे है किचलिन और जितना है डान किचलिन और डाकिन सब आवा है, डाकिन किचलिन सब राती आवा है और एगो जड़ी सुंघा दे, मतलब साफ सुथरा कर ले वहाँ से गढ़ा से निकल के राजा के बेटा जे मरल ओकरा और साफ सुथरा करके जे एगो जरी सुंघाय दे और बचा दे, फिर एगो जरी सुंघाय के मोराय दे, फिर तोप दे। तो जे है टेपा देख देख रहल, भाँज भाँज रहल और दियो जरिए जे है चोरायल है। अब जखन दियो जरिया चोरायल है टेपा में, अब चोरायल है और कांसा के थरिया जे है अपन ठुठना से बजाय दे। तो राजा अब जे जखन डाकिन सब सुनो है, जखन मतलब कांसा के थारी टा बजू है तखन काचिन सब डरे जो है डाकिन किचली सब भाग जाए और टेपा में जो है जरी सुंघा के राजा के बेटा के बचा के ले आने। तो राजा खुश हो जाए और अपन बेटी बियाह दे। मेहनतु टेपा बिताई नहीं ले है, लेकिन आगू बढ़ जाए। अब जो है राजा बेटा में फिर जो राजा है अपन बेटी के बियाह करा दे टेपा से, तो टेपा के विदाई नहीं ले, फिर हमरा आगू जाए दे, हमार फिर अपन काम से आवे, फिर एगो तहन विदाई लेबो। चलते चलते एगो अड़न कुंजल बन पहुँचल जाहे, एगो सुंदर बेटी छौआ ढेलुआ ढुका हथिन are ओकर ठिन केतकी फूल है। उ बुझे पारले कि जे ई राक्षसिन बेटी लागे। अब उ करत कि मोरक तो है ई, चाहे ई राक्षसिन मोरवे चाहे अपन राजा। अब जे है टेपा में सोचे है कि मोरक तो है है। अब देखे जे चलते चलते जाए तो एगो राक्षसिन झूला झूले है राक्षसिन के बेटी और केतकी फूल सुंघ है। तो जान जाए टेपा में कि केतकी फूल तो होटे लागे तो हमरा लिए है। तो अब मोरे चाहे बाँचे कोनो उपाय नहीं, कि ने प्रयास करल जाए लियल जाए एकर फूल। उ बेटी छौक पास जाए और उ टेपा से मोहित हो जाए, हियाँ are बियाह करे खोजे है। अब जैसे राक्षसनी ठीने जा है टेपा, तो राक्षसनी ओकर देख के मोहित हो जाए और बियाह करे खोजे है। राक्षस राक्षसनी हाथ आव हथ तखन ओकर बेटी गहना गुड़िया लेके टेपा संग भाग जाए। आ टेपा अपन बुद्धि से दुयो राक्षस राक्षसिन के मार दे है और केतकी फूल संग राक्षसनी कर सुंदर बेटी संग घूर रहे। अब जे है टेपा जहन आगू दिख जाए तन अब ओकर मोहित हो जाए टेपो, दियो जना शादी कर ले और फिर गहना गुड़िया लेके भाग जाए और फिर जे राक्षसनी के जे my बाप होलो अखनी के मार दे। अब मार दे और गहना गुड़िया लेके और फिर ओकर लेके आवे लगे सन। तो राजा के बेटी ओकरा सलाह दे है कि ओकर बाप पास एगो सोना के मुंगरा है, सेटा विदाई पहर मांग लिया। टेपा विदाई पहर ओहे सोना टुंगरा टा मांगल। फिर दोसर राजा घर आए, ओकर बेटी कहल कि जे और बाप ठिन एगो बड़ी हाथ की हथ और ओकर हाथिक खरग सेटा मांग लिया। अब जे है टेपा जन आवे तन पहले राजा जे मतलब पेछू से जे राजा के बेटी बियाह करल ले, जेकर बेटा के बचवल ले, उ विदा दे तन जे राजा के बेटी कहे कि हमर बाप ठिन एगो सोना के ठुंगरा है और ओटा जे है बीटा पीटे रहे सेटा के मांग ले, तो ओटा मांग ले। अब फिर दोसर राजा ठिन जाए तन फिर कहे ओकर राजा के बेटी टा में कि विदाई के समय कि हाथी खरग है सेटा मांग ले, तो फिर हाथी खरग टा मांग ले। टेपा ऐसने करल हाथी पर चढ़ल चारों घुरला। अब जे हाथी पर चढ़ के चारों जन आवे लागलो, अखनी चार जन आले टेपा और ओकर तीन गो जे ओकर से शादी करल अखनी। राजा केतकी फूल पाई के खुश है और अपन बेटी को ओकर संग बियाह करा दे और आधा राज दे दे। टेपा अपन बुद्धि बल और हिम्मत सबके जगह सफल भेजा है और तीनों बहू संगे हंसी खुशी रहल जाए। यहाँ तीन गो बहू तनी मिस्टेक लिखल है किताब में, जे वहाँ चार गो बहू रहे सब मिला के टोटल। अब चारों से माने अपनी 5 जन टोटल राजी खुशी रह लगा है। ठीक है, तो इस प्रकार से अब हमने इम्पोर्टेंट जो MCQ देख रहा है। केतकी फूल कैसन लोक कथा लागे, तो ई साहसी लेजक लोक कथा लागे। टाइगर गोरखिया कर नाम की रहल, छागर गोरखिया के नाम की रहल, तो यहाँ छागर गोरखिया के नाम जो है टेपा रहल। छागर गोरखिया केतकी फूल कहाँ पावल रहे, छागर गोरखिया जो है केतकी फूल नदी में बोहाई पावल रहे। जब नदी धारी छेगरी चरवे तहन बोहाई क्या हुआ तखन पायल रहे। अब केतकी फूल देख राजा के की भेल, अब केतकी फूल जखन देखले राजा तो राजा मोहित भे जाए, केतकी फूल देख के मोहित भे जाए और ओकर जोड़ी आने के है। टेपा कर कईगो बहू भे गल, तो टेपा करके जो है टोटल 4 गो बहू भे जाए। इस तरह से कहानी के खत्म हो गए। अब अगला कहानी में हमने भेंट करबै मिलबै। ठीक है, चैनल के आगू बढ़े।